धरी पाहुन सोचनी है कि रउए के खिया दीही मारे रौरे बानी तो हमें जाइला जाइला ना तो हमारा तो नखियो मन ना करला ते जाई जान तनी धो देले रही आप खाती छोदी मसाला न खाई ना छोड़ धरी बड़का मुड़ावा धइले बानी वाह बाकी रौरो के बाने के बा दरी खाई अब रहती शुरू करी अब रहती शुरू करी एथी कॉलोनी ओहो दलिया खाने धो देनी ओनी हां ओनी बा खाई रौरो लेकिन एगो बानी स्पेशल आदमी मैं लेकर हे जाई ना तो जानता नहीं हमार खाइल होला था ना रौरा हाथ से वो त मेहरानू से हमार तनकी से एगो होला दही डाल दही डाल दी करी से गाढ़ा करी गाढ़ा ना है तो चला दी चारू रे बस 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 खाई हमें काट धरम मुंह सड़ा खा के बताई कैसन बनल बा देखी मछरी भात दाल नींबू चोखा मरीचा हां ऐसे शाकाहारी या मांसाहारी दोनों आप कति बना दे मेहरारू के कह देम नु तो तन चटरी पीस दे अब बुझा दे अगर बुखार एकदम कपार पर चढ़ जाई हम तरौरा कनी का चोखो खाइम तो कनी मछरी पता हां तो ली भाई बना देनी और परवर के या आलू के चोखा हो रौरा ले नु कहे के ना पड़ला खा के बताई ना परवर आलू के चोखा कैसे लगता बहुत पसंद हमके एकदम पसंद से खाइना बन टेस्टी जीभ पर से बुझाता के स्वाद ना उतरी वो तरीका के बनाई ना हम रौरो कुछ मन करो तो कह हम ले आते खाइयो के अरे अभी तो रौरा यही जे रहे के अपन आराम से खाई आराम से खोले खाली होई मैंने नु हैं कहां कुछ खाती माना करतनी जमर रौरा चाहबू वो होई कहनी नु पायल देख ले बनी खूब सुंदर तो हाथा सोच के बोलम हाथा सोच के तो सोचत रही ना कि पाहुन जी कीन देती ना फिर पैसा इहा के भेज देती तो हम दे देती पैसा फिर पैसा मैंने पायल किनम तो बोले पैसा लेब चली का कहत यही बार चलम कि का चले के हे प करे बुची अब ठीक बनू खाता ना फुफा हां फुफा कमाता ना ढेर टाइम नौकरी लागल बता अब की बार हमर काहियो ना अपन गांव ले अच्छा तू को फराक लेके आई हो बस फराक पे खुश बन ना अब की बार एगो लेके आई पर ठीक नहीं के लागो हम तो सोचत तोर तोर बियाह देखा तब बुच्ची पागल हो मांगल जला हितना त से अरे उसन बात नहीं के हम सोचले रही जानता नहीं रहुआ हां निमन बनाइले बहन चाची बहुत बढ़िया कहो मत ऐसा आए तो हम अब मछली भात दाल चोखा सब खाता रहे एक में तो यही सनुआई ना तारा का में हम तो कतो जाई ना तो ए के मस्त लागला नु फुफा हम तो कहीं तू कमाला नु तब तू होटल में खाना के तू तो हम खाना बनाई ना होटल में खालो होटल से ऑर्डर हो जाला हां पिज्जा खइले बड़ा तू तो हमने रोज के बड़ुए पिए खाए दना फूफा के जा खेलो नहीं की खइले पिज्जा लिया जा गिलास लेके आवत जाता पिज्जा खइबे हां जा गिलासिया लेके आव कनिया न पाहुन जी लसिया के बतिया के समझ त नु जा ये थी कॉलोनी काले का रे पिज्जा खिलाबा नु हां रे देखो ऐसे नु जैसे मोबाइल में लेकिन जैसे काटा रहला उसे काट दी हो सब काटल मिली कहनु चलो नु खेले पहला बार एकर के ले लेवल पिज्जा बा फुफा हो ओपे सॉस मिले लगा रे वाला सब मसाला मिली तू काहे चिंता कर बेकार पियजिया त भुला गनिया पियजिया लेके आवत खाई रहुआ हई कलहनी हई लहंगा बा ठीक रह गेल नु और के लिए कौन कलर बताई आसमानी सब को त कथि लाल पहनबे करला हमरा के आसमानी के यही से नु वाला पूछता नहीं अब तो बने हो गेल कुछ दिन हो गेल नु करे के फेकिए करे के ए सब जब आई नु तब सज जाई ना पहन से इनके बुझाला अब हम का कहीं रौरा एथी रहित नु त ताकि चलम हमारे संगे रहब जहां रही ना मेरा में तो गावे रहेले हां ठीक बा जैसे होई तैसे कहब हम लोग महाराज कहीं के भर देम होते होते ताकि गाला में ले ले हाथ में तनु दीना घोटी पनिया रौरा के देखी ना उनका मुंह सुखाए लागला हमर जान एकदम आप हूं पीली हमरा के स्प्राइट पैसा कौन के काम लागेला त बोलनी हमार ले ना तला जाई ने तोर सब थोड़े होइयो ठीक बा अब हम रहो सब के नाटक त के आती दोसर दामाद धी दामाद बा हैं प्याज लेके आवत ठीक बा लेके आई ससुरारी में इतना मान जान बा त काहे ना हो दो पैसा लागबे करो ताकि कमाते की करे खातिर ससुरारी खातिर सब कोई मरता हम काहे ना मरी हैं खाना मिले चाहे ना मिले पानी मिले के चाहिए पानी से तो एकदम करेजा जुड़ा जाला जब करेजा जुड़ाला तो कितना निकला गेला एक घड़ी हमनी के नंदोई आइल बानी का बिसलेड़ी का पानी पियावतनी बिसलेड़ी का घर में बोतल त ई आइल बा कि का बताए पैसा रुपया वाला आदमी के बात आ काम
दोनों निकला गेला। पैसा बाटे तो सब कुछ बाटे, आ नहीं खे पैसा तो कुछ नहीं खे। छील ले तनी, छील के फेंक दे बिस्लेरी का बोतल अपन। जल्दी में का करी हो, हमारा बुझाइते नहीं खे। मोती खेती कामे नहीं खे करत तो बुझाई का। आ पैसा बाटे ए मम्मी, 500 का नोट दिखाओ तनी, कबो 1000 का। बा ते तो फूफा के सेवा में लगते नहीं खीस। का करिए, उनका अंडर बियर धोई। मैंने ये कहता मैंने जब आओ तो केनी से पानी दे, मीठा दे, सब दे, खाना खियाओ। चाची खाना खियाओ ताड़ी। हमारा उतना लाज लागेला रे। का कोई तोर चाची तो उनकी देखा ताड़ी कहते चाची के लहंगा लेके आइल बड़न। का पहले नहीं खी ना देखली इसका। तोर फूफा लेल बनो तब का ए दादा हमरो कहतन पेन के तनी आवा तो तनी देखी कैसा लागता है। हमरो पता नहीं ध्यान दे तो हमरो बेटी का तनी और कुछ सामान किना दे। हम तो कनी हमार का एगो फराक लेके आए रहनु, कनी अब की बार आए त दूगो लेके आई ह। कहतन ठीक बा, कहतन बियाह में नु तोर बियाह हम करम अपन खर्चा से। सही तब का आ जाए द तब टेंशन फ्री हो जा दे। तोरी फूफा का हम गोड़ और दबा दे तनी। तब का तू करते ना तू तो फेरे में इना के साड़ी ओड़ी मांगी अपनों के। अरे का करी रे, हमरा बुझाते नहीं खे। सोचे तनी कि तब गोड़े दबा दे दे तो एक मुट्ठी पैसा दे दे तो ठीक रही। वो मांगती रे, हां वो तेल लगावती है कपार पर। कोई दामा देखो तब का पैसा कराओ त नेहावा, पैसा बाटे तो सब काजे देखनी 2000 देलन आजी के। जान जाता नहीं कोई तेरी फूफा से रखी तनी हमरा के ले चली त ई साड़ी दवाई लियावे के गैस बना देले बा पेटे में। डॉक्टर भी जाई बुआ, झूठ के बहाना कर बुआ। डॉक्टर चेक करी तो कही कि कुछ नहीं खबे तो लजा ना जेबे रे। अरे ना ला जाए रे, गैस का दवाई ले बस। गैस तो सबकी में होला। हां तो चल जो ले आ देखिए कहां बना रे, कहां बना तू दवाई नु के दे तोर को पैसा कहां से मिली। आ ले जाई वही बहने हम साया साड़ी बेलाओ जोनिए किनवाइब न। हां तो चल ओनी बाजार का 1000 का आई। कोनी नु कहतन कि हमारा पिज्जा पिज्जा खा लो। पिज्जा जन्नो बगी में लेके जा हते चकरा हैला और रोटियां नियर मार को लगावल रहेला। तब का कोनी के उहे लेके आई हो। कहतन साजी खा जाई त लेके आई। ठीक बा तेरे फूफा कहां बना ले ले उनका गोड़ उड़ता बाई तनी। हम रुक खाना खा रहा रुक बोला के लिए ले सेवा करी काहे न करे में का बाटे ये दादा। समझ कि पैसा का सेवा करतनी ठीक न, अपनी नंदोई का सेवा नहीं कर। उसका 1 लाख रुपया दे देता तब तो हमारा जितना सोच बा होता ना हम पूरा करते। छोटा की चालू पुरजना लागती। बाप रे बाप, हम तो सपनों में ना सोचले रही ये दादा। अपन बेटा तो पूरा ना कइले सत, लेकिन दामाद होके हमार पूरा कर दिहलन। आए ओइलन तो खचक देने निकालना हन। बाप रे बाप 500 का नोट 2000 रुपया से गोड़ लगल हन। कतना हम खुश बानी, हमरा तो बुझाते नहीं कि 2000 रुपया करी त का करी। आए पैसा रुपया तो हमारा लगे बटले बाटे, लेकिन गोड़ लागत रन तो छोड़ दी पैसा बा। आए अपना खुशी से मान लो कि बेचारा खुश होकर गोड़ लगन तो हम दुखी काहे मम्मी जी? हाँ खिया देनी। क्या देलू? हाँ चल खियावा पियावा। आपको ले आई ना? वैसन आदमी के सेवा पानी करे में कोनो दिक्कत नहीं यही है। तो कहनी है कि आवत नहीं सज समर जाता इसे सज गई है। तो का कहीं हो का कहीं कुछ अपन लेकिन मम्मी जी शिकायत करावे दिलदार बनी पाऊं जी कोनो चीज मांगला पर ना नहीं कह। हाँ तो जाए तो हम करे के तो कहनी छे गलवा बनावे के तो का कहलो तो तन की चली काल है मारा चलो प्याज चलो बोली। हम तो कब तैयार बड़ू आज चल आ जाए। कहनी अनु कहतरन टिकट करावत तनी वैष्णो माता भीरी के सब कोई चलो। ठीक है बा कह दो, हमारे तो नसीब में नहीं खी रहती तो हमके ना बोलती, लेकिन ज्यादा ना के चलते सब कोई के कहतन के एसी में करा देतनी अब की बार आ सबे कोई चले का के। पहन के चले के रे। ए मम्मी जी ओने साड़ी पहन के न चलो आपना के जाई आ उना का दुकानिया खुलल बनू ओमे सस्ते दिहसन गहकी पटाए खातिर नया दुकान खुलल तो सस्ते दिलसन। ओ ढीला ढीला ना कुर्ती वाले खा रहे ढीला सूटर वाले खा ले लिया अपना के फल फल प्लाजो ले ली। बार बार नहाए के रही बार बार सर दे पेनी के सर दे निकाल के चून बैठावे पिन लगावे जाइबे ना ना हम इमे के ले ले। ठीक है बाटे तो लिया के पाहुने के जाता ओने नहीं। की गाँव तो लगवा के देखी हैं अरे नौखी पहन ले तो हम का पहन अरे ओने देखब एक दूसरा के देख के रौरा पहन ले केहू पहन ले बावना सब टोटल आदमी उसने पहन ले ना लुगा पहन सब तक लियो सन की गमार या की का आइल तू हे होता से कर सकतारू
ये होता से कसा खतरू तरी यादा बहुत चलेला ना हे से कर है से देखा कितना निक लागत टे अच्छा लागत अब बुझाता कि हमनी के सास पतो के हाथे एगो बाटे छोटी छोटी आप ही के जैसे हमारा बड़ी अरे ई सब बेकार चीज है बीमारी के एथु हवे चलू काट ले हां काट ले ठीक है पाऊंगी लग खूब सुगर लगता है इतना सुगर अंगूरी में आ सोना के अंगूठी पे हम कैसा लागी तो ठीक है त ठीक है मका पहिना देबेला ओनिया ना को तारीख माने यही महीना कराए के अगला महीना में अपन देख के कुलै का मारे गेहूं तन दमा के बदामा के धली हल जाओ करी बात से अस्थिर से चलल जी की तनी ओने खूब खाइल जी पियल जी मोबाइल में देखले मानी मम्मी जी खाड़े असै बर्फ गिरेला पहाड़े पर हम त गोल जेम रे गुद्दे न बा हां बर्फ न गली और पहाड़ मास के है रौरा कैसे गल हम न गल लागी ठंडा के कपड़ा ले चिल्लाए के न तब त ठंडा लागी ये त देवरा पक भीतर क के हम रौरा के मारब और रौरा हमारा के मारब ना ये दादा हमारा चोट लग जाए हमारा चोट ना लगी मम्मी जी वही तरीका के ऐसे गोले गोले परिवार अपन बैठ जेले ऐसे मारा मारी खेल जी तो पाहुन जी के देन हन मम्मी के कहां कहां ना सही के दादा भगवान कर सही सही जी हमरो उम्र लागी जा उनकरा के हमार दामाद के मुझे सोची ना तो रे जातन का कपड़ा धूल से 3 सेट धइले बनी त नाइटिया झमले पहन के उनका खींच के पसार दे फिर सज जातन हां तब का तनी मनी कुछ पाए खातिर कुछ खोवे का पड़ेला क्या कर यही के जा तनी हम मोठंगी तले आराम करम आए आराम करम आराम करम ठीक है हमरा के आगे ही पूछ के हमारा नहीं जानतर कनिया जातन तनी हम आराम करी पाहुन बाजारे जहन ते बार मंगे स खसी के मांग करिया सही बार हम तो सोचले ने पनीर पकौड़ा मंगावे के काहे को उतना ले रही तो बड़ा छोटा करे पसंद मरचा देले हां तो उ त लिया ये दिन लेकिन ए बार मंगिया सा के दिखत कहां बानी कहिए ना कि मटन खा के बटन खोले सखी आमा जी नंदोई जी बानी बकलोले गइया देखिए देखो तनी के कहां बानी ना मम्मी जी फेंक दन तनी पानी होनी फेंक दे बड़ा सर से करा बिना खइले पिएले ओंगी लागत ताटे सुती हो खुशी के मारे हमर ओखियो के सट खहो नंदोई घर में केतना कुल लाद देतनी बोरा का बोरा आलू घर भर गइले दादा साल भर हमनी के साग सब्जी खाइल जाई एगो कुहाड़ा लेके आइल बानी ई कुल तो बरहुमासी रहेला सब्जी ये सब्जी में कोनो सब्जी लग जाई आ बाकी तो बनाई एकदम बेकैदे एकदम सरसों डाल के आ सब्जी बनाई बा गिलाहे भात आ तब सर खाई ऐसा सब्जी ऐसा तेना तरकारी लिया के नंदोई जी धरी न कि उ सालों भर 6 महीना खाए के त कोनो तकलीफ नहीं खे केतना निक लागेला का हो कन्या आ दादा कदुआ लेके बैठल बनी एकरा के तो सोचले रही फल कदुआ नत कह कदुए कहिने जात एके सीताफल कहल जाला ई न पाक जाला त ओकरा में गुड़ चाहे चीनी डाल के बनावल जाला न आ ये दादा गुड़ वाला से त बेसी सरसोईया डाल के बनेबू एकदम खूब सुंदर ना तो तीतो बनेला दीदी जी मीठ को बनले कर कॉफी कही कन्या देखि त 5 किलो का बाटे भारी न तो उठाई नंदोई जी लेके आइल हई हां त एकर मतलब तुम्हारा के पसंद ह हां पसंद के एकर हलवा बड़ा निक लागेला घी डाला थोई ना कुछ हां गुड़ डाल के घी डाल के होला बना दी काय बेरा आ उहे खात हई जान तनी का करे के एकरा के छील के आ एकरा के उबाल दे तनी बाप द पानी में नहीं एकरा के सुनी ना एकरा के छील के आ हेते त पीस उबाल दे तनी उबाल के आ कढ़ाई में हाथ ना घी डाल के ठीक नु आ बना द काजू किशमिश डाल के आ उहे कुल डाल के ओमे थास दे भूज दे आ दूध डाल के हलवा नी आ दूध डाल दे कुछ कह जा के मंटी का जौन नंदोई जी देले बनो ना बड़ी निक लागता हे लागा मानो नेहा कहत रही ना कि अब दूसरा रंग के ठीक लागता आप हम के किने कहत रही हमरो के अब आँख हमारा के का कि हमारा तो बुझाते नहीं के अच्छा नहीं हमारा इतना वहां से लाजे लगेला ना पैसा बात सब कुछ बा सही बात बा दीदी जी कहां आज की डेट में पैसे के टमरी बा कहनी हम दोनों के पैसा पर सुता देले बा न अपने आके ही जा जाय दी ओसन घर में हो गेला तो हमनियो के तनी एथी करतनी सुख करतनी जा करतनी जानू ले आवतनी के कहनी ननद के दुख तकलीफ ना लागेला
हां जी ई देख के जरिल ना त बाजू को भाई सनु की तरह के बोलल दुलम कइल रहेली सन जननी हमनी की ननद में उकुल ना हवे उकुल ना हवे कन्या के बना के थाप देही बा बर्फी लेके काट के काजू उजू किशमिश ऊपर से छीट के आ तब हम के खुश हो जाए ना जी दीदी लेवा तनी पहुंच उनके खुशी कोइला में भलाई बाटे पहुंच लेवा तनी तारा तनी छील देही तनी चलो चलो कनिया चलो हम जाता नहीं तनी ठीक न देखो तनी कि कहां बानी उहाँ के 2-3 शर्ट धोले रहनी किनार करी। आ तनी परेश करवा दी किनार करी एकरा के लेके आओ तनी एकर मत जवन उनका पसंद बा तवने करे के बा हम तब का सोच ली तू तो लेके आओ तनी एक कटोरी समझी दही में नहीं के आवत कि मरद दू तोहार हम कि तार मरद दूसर बाना नंदोई हम तोहार कि का हम हमरा तो बुझाते नहीं खे जी अरे रौरा ना हमार दामाद ना रौरा बेटा है बेटा जन्नी महाले को आ बेटा के जन्म लेवे के हमारा कोख से त ले लिहनी उ खेलावाड़ी के कोख से अपना माई के का लेनी महाले के ये सब के का हाथना जरूरी रहे अरे उठी ओहो। रुकी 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 नींबू शरबत है पिए वाला है ना हम्म। ले जा जा महाले के सुनी ना नंदोई जी हाँ बोली चली ना तनी साड़ी का करे ई साड़ी गैस बना देले पेट में तो चले के उहो के लिया के जाए के बा छोट जानी बानी ना तो बाजार कॉले 4 व्हीलर कह देते चली जाए तो बाजार साथ में चल चले नहीं करे के लेके जाई लेके आई सरदन तनी हमरो जाए के बस सोनारे के जननी ले जाई करे के फोटो के भी लिया जाए के बस सोनारे के दुकान पर कहत रही गावन छी तो 3 आदमी के पार पार ले जाई एक संग के ले सबके तीनों आदमी के तो ठीक है बेटा चल जा अब देखिए जी के पहले ले बाद में उनके लेबो करी बात पिछली अब नेहा बिया नेहा ओकर बिया के टेंशन मत करम जा हम बानी जब तक जे मर जिम तो मर तक बात अलग हो हम त निश्चिंत हो गइल बानी नंदोई जी हमर मन करता दूध को कुल्ला करे के ऊ के वाला छोटकी कहत रहलियो उहो होला हो या कराई हम हमार पर विश्वास करिए हम कराई हां एक बात समझ जाए कॉली काहे तो सावर बिया ने आवा लड़का फरिया खोजे के बा बढ़िया भर तो रुपया पैसा कतनो लागी उदान हमर के जन रतिया तीमी ना तो उ मैं रबड़ सट गेल गड्डी में कैसे होई के रुपया कम का कहीं अजी हमरो के नहीं काम बा अरे रुक हाथ जाई अरे देई ना कुछ बढ़िया हमरो के और तो काम चला इनो हम बाजार जाते थे एटीएम निकाल के ले बता नहीं ठीक बा ना हां हम जे कर लगे सूती सुतम नहीं अब सुजे के कावन छी ना सुजे हम पैसा पागल नहीं जाता नहीं गैस वाला दवा ये लेके आओ हो जी उतना ना तो फोन करो हम डाल दे फोन पर डॉक्टर जी सुत के जवन बुझाई जवन छू सकता नहीं का रे देखो है पिज्जा हां पिज्जा वाला ये कानू रे हां निका पर चल चल पिज्जे नु चाहिए काहे खबरत बे आज एकदम अभी नहीं हां बढ़िया ला पढ़ खाली खाली पढ़ तोरा बियाह हम करब ठीक है हां का रिजल्ट बढ़िया मान ले मत ले कहत रहे सावर बारिश से कवाड़ी बंद कर दी बंद कर देम त हमरा के पैसा औरी देम न ओहो ओ सुने ना हमरा पूरा मांग सुत पहने के मन कर ना होई वाला जो ना है त लमका लमका सुना के थोड़ा है एगो अपन पसंद ले लेना चलो हम पैसा दे लेके आई मम्मी जी हम लेके आई के वाड़ी ठीक बा हम करब चाहे सुनी ना मम्मी कूलो छोड़ देम ना तो सब कुछ तो जानते बन जाके में बानी बोल काहे कहत है काहे के एगो गाना सुन के आइनिया कि जो बना चुप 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 करे चोलिए में वाह तो चुप चुप करा था तो बाहर निकाल दी कहनिया ना कहू जो लंदन बेरी में से ले बनी अपना के कपड़ावा नु जींसवा आ कुर्ता उहे पहन के तब चली हमरा के अपन बुलेटवा पे ये काम करो का एगो वो खरीद दी का हेजल देखी हेजल ये हेजल रहेला तो किन दी रात में पेन हमरा उरे लगे रहता राती वे का घुमावी ले चलो तो ठीक हो रही मार ले गाड़ी पर बैठा तो लागी गोरे गोरे करना मजा आया एगो बात कहे बोली खर्चा तो पैसा कतनो हम कर दी ना लेकिन एगो बात हमारा मन करला रोड पर डबल ड्यूटी करे के माने डबल लुटावे के रुपया पैसा पहनावे के और कुल डबल ना बुझाई डबल छेद हो जी तो बढ़िया हो जी का नाम में का बुझाई महाराज लेखा कुल घाव तक तो हमारा अब देखी मिजाज दोसर होता है अब को हम तो दोसर होता था का तो घर तक दोसर होतो तो होई तो माने कावन जे ननद तरह ननद बड़ी राउर कर देनी ना गरीब वाला बात हम नहीं की पराया वाला बात करता नहीं यहाँ पे तो रोगा माने हमर दुख बुझम है ना आप जो तनी पूरा परिवार के दुख तो हमरा और ना दुख बुझ तो सकते चल छील दी
आई अच्छा अन्हारा में ये मारे हमार लाज लागला लइटा बताई ना का बन कति लइटा बा अरे का लाइटा बन करी जी यही करी ओ ये दादा जा दे दे तनी चल जाओ आखिर है जब मलामत है जब दोरी पे बैठल बनी जो ठीक बा जिंदगी भर बेटी के दे वही के बाटे जिंदगी ठीक बाटे अरे दादी तन देता 50 को पैसा देता पड़े देता नहीं पैसा धइल बाटे पैसा फुआ के कुल देता भाई कुल तो उ नहीं खेलौ का लइकिया के बेरी कहत कि पैसा धइल बाटे हाय धइल बा 10-5 के बात कही तो तनी धइल बा अपन पीरा से बियाइल बानी हमर बे पीरा का बिया अरे देम रे तोरा के बाद ना काज ने काहे ऑटोमेटिक भूख लागी जाला अब त लागी गइल काज ने बनल कि नइखे बनल चुहानियो गइल बड़ी सोचे समझे के पड़त आटे काहे से कि हमारा आदत नइखे बेटी पतोय के घर में ना घुरघुरिया कइल बहुत बेकार चीज बाटे काहे से कि उ बनाली त खुद आई पूछी करी हमरा आदतो नइखे कुरु कुरु करे के हम का कुरु कुरु करी हां मान लो वो के शरीर ना वो मशीन ना नहीं गरतरियो उहो ए बार ना आइल हे भगवान गरतरियो ना आइल तनी आवे ले लगावा बैठेला त तनी ठीक लागेला अच्छा कोनो बात नहीं के ज्यादा रोज तनी आदमी मुंह धो के तनी तनी डालियो ल त एक दिन नहीं की डलले त काज नेटैया खाटनी आई रे आई हां हां बोला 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 रोइबू तबे ना बुझब एहू ने बुझत नहीं जनमैले बन त दुखबा तार हमारे बुझे के बा तू ये दे दे फ्रिजवा दे दे अच्छा ये बताओ कहाला पता कहबे कि महतरिया हमर हइसे कहतिया एक बार भी ना पूछली कि हमारे माई नहा धो के पूजा पाठ क के बैठल बड़ी मुंह में कुछ डलली कि ना तो डलली भौजी हइए न बड़ी बताओ न करियन धरिया ना ये तो सोच में ना ये जब जानते बड़ी कि सोच में जब मोच आ जाला ना तो ये हाल होखेला का हाउ ना कहे के रहे कि माई ऊ मंगा दे ओकर नाम धके तो दे मंगा दे तारा के प्लान पियला से कोनो फायदा नहीं के तार बुद्धि उहे रह गई ज्यादा हम नहीं जानते तू दे हमरा के बर्तन उर्तन सब जितना बटे उतना दे हमरा के सब अभी अभी दी हाँ रुक तो बर्तन वाला के तो फंसाई तबे ना सुन न कहनी अनु की दुगो लोटा नहीं कि दुगो लोटा कहो ना दी है अरे हमारा ई दे माने हमारा सुन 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 हमारा ये न के बुझात कि दुख में आइल बड़ी कि सुख में आइल बड़ी तू ससुर से आइल बड़ी जैसे सामान ले जाए पहली बार जाता री कि तोरा के सामान ले ले देले नहीं कैसे करती रे मैं रोटी से के नहीं के तावा दे दिए अच्छा। चौकी बेला ना हमार बेटा पतो खुश रही और बड़का जन भंगारा बाटे नु ओई में कस दिया टेम्पो करवा दे लेके चल जाता नहीं ठीक बा माने अपना बात के आगे माई के बात नहीं बुझत कि महतारी का कहतिया का कहता रे बताऊ जे खुआई लोके ना सुन। ओहू के भगवान तारा नियर बेटी ना का सोचे तारे नहीं जैसे ले जाई तू महतारी हवे तोरा के तो सोच के अरे जाई यार ढंग से रहो खो पी हो जाई से मुंह में मुंह मिला के रहो तू सूता तारी तब माई ना देबी उठा तारी तब माई ना देबी अरे माई का मतलब हमारे के ले चलो तो कनिया पर रख दे जवन बुझाता तवन किन पे दो बड़ा नु आटा हाँ। पैक करवा दिए अपन से चाउर हां रुको गोदाम में बात करतनी त का कोई बोल टेम्पो वाला के कह दी सब ला दवा दे कह दे अपन टेम्पू बुला ले बैठ जो चल जो आई दादा बाप रे बाप कितना माई तू निमन बाड़ी रे कह तारी कि टेम्पो बुला ले सब ला दवा के चल जो सामान मत दा दा किने रखल बड़ू दा रुक बकसवा में नहीं एगो घर में अलग रखल बा के ताला मारल बा अब ताला खुली तो सामान निकली माई रे सुनो चुमिनो मन खाए के चमच चमच नहीं खिए चमच चमच अरे दादा हो दादा अरे बन कर हाथ जोड़ो तनी बन कर हमें नसिया फरबी का भौजी वाला ना जन खिए बाटे नु मशीनी है सीए वाला कपड़ा रुक नेटैया हमर काटे नियर भल बा रुक खराई भल बाटे मशीनी जन बानू कपड़ा सीए वाला उ दे दिया हमारा के अच्छा सीए के सुन ना कोड़वा त ये जाके दुआर पर माटी कोड़वा उल्ला दबा आई घर कुछ पर देख लता जाई पता कर त घर वो उठा के लाद के ले जो कर हमने के मांगल जी खाइल जी कर जो तू कैसन बोले रे माई दे दे रे भौजी वाला पियर का सड़िया माई रे भौजी वाला पियर का सड़िया खोल ला में ढुक जा खेलावाड़ी के चल दिमाग खराब कइले बिया देखो वो कैसन बिया महतारिया कबे से करके जो ये सेल बिन तो ये से मांगो तनिया कि होई से मनवा दे दे होई से मनवा ओ जब कुछ नहीं के त का करी अलगा बिलगा वो गुलबनी बुझाते नहीं कि हम का करी कुछ भी कह जाए दो माई के सही पुछला के आ मैं सामान्य नु भौजैया वाला लदवा के लेके चल जम टेम्पो पर देखो ये कैसे माई हमरा के ना देवेले
हाँ रे महतारी, हाँ हम कहत रहनी कि लिप के पादी। अरे यो हमार सास नहीं है, सास नहीं है, मन कला ना कि सही के जहर माहुर दे दे। बताओ ओकर बेटी बुढ़िया का लगा भइल बिया ससुरा में, आइल बिया नैहर में बर्तन थरिया ले जाए। आय ओकर बियाह शादी में ना देले हो हमर बुढ़िया। आय भिख मांगी नहीं, सोचले कि का बेटर के रख लेई। आइल बिया महतरिया के अथु करते सिहुर सिहुर करते कि हाय दे दे माई हाउ दे दे। अरे खूब रोज मुर्गा हम मछरी है बीजन हवे बनेला आ झगड़ा को के आइल बिया सबतिया आया लगा होके। बता लगा होके आइल बिया, वजह से बर्तन ले जे त निक लागी। हमने का तो हम बेटी नहीं खींचे केहू को। आय तुम बड़ा पतोई का अथु करेली जे देखत नहीं छी हमारी सास को। चल जो बकरी चरावे। ई बुढ़िया के काला पे कर लहरी जाला ए मलकिनी, ओए पारो का जी खोया तानी है पारो को त खारो उतार देले बानी। पारो कहतनी तो मैंने का कोई तारा के धर है ई का जी एती मछड़ी बना वगैरह के अभी एक बार खेलानी हां तबले फिर लेके आ गईनी बिलगोई लेके आ गईनी। हां बिलगो हो बिलगोई हवे कोनो बात हमरा के नतिया से तमाऊ जा गइल बानी। लागता कि हम ना मेहर हई बहिनीए मेहर हिया। बहिनीए मेहर हिया तारे बहिनी ये के मलगुबा खियाओ मलगुबा बड़े बड़े मूड़ी खियाओ, बड़े बड़े दिल अथु खियाओ, दिल पसंद दिल वाला मिठाई खियाओ। फेंक देबा भी मछली फेंकिए दे। तो काहे ना साइल बड़ू हमार बाबू हाथे नहीं चल के धोके बनैबो कि ना कर बनैबो? बनैबो बहिन के खीस हमरा उतार तारू जो हो तोहर बहिन कोई को भाता रखले बड़ी का ओ जया लगा भइल बड़ी आइल बड़ी एजा तोहरा से डलवावे बर्तन थरी एजा से ले जई। हां आलिया के मुर्गा मछली कर पे के हो 150 के वाले कोहमी की लिपस्टिक हरे नतिया हमर खत्म हो गइल बाटे, तनी 50 गो रुपया दे तो अथु उतर लवे। बहिनी आइल खाली मत देखो सोच लियो हमारा तोहरा से सेट ना खाई अब सेट ना खाई। अब तू आई ह तू काई हो तब का हम करता नहीं जब दुकान कहता तब तो तार गोड़ दुखाए लागला रतिया में ना तो के हैया पलट आवे लागला जाके बहिनिया से दबोई ह करवई ह। हां मैं बहिन से भाई हमार काहे मुर्गा मछली खिया सकेला? नमस्ते मैं तो उहे खाई तू खाई तार माई के लाज नहीं खेलागो। मातारी के बारे तोही के कइल जाला कि बेटी के कइल जाला? मातारी के बारे में हमरा से देवता कुछ मत कह जाएंगे नहीं मातारी त तोहारे दम लागेला कि कुल धाम ह। धाम के बात नहीं खे मातारी के बुद्धि में बस हम परेशान बनी ऐसा बात नहीं कि परेशान। अरे नतिया बता के कहल का है मछरी लिए ले लिया अपने खाए खाती सुने तू खा ले हम खा ले सब कोई खा ली हम मछली खाता नहीं हफ्ते में भी है बचत के संगति है बजारिया। हां हां तनी एक चलो भाई बहिनी आइल बिया। हां बहिनियो आइल बिया त का त ना यही से तू ना तू अपनी माई बाप के जाना तारा अपनी बहन के जानता तू हमारा के का प्यार करबो हो? तू ना करबो बिना प्यारे कोइले माने बकरी लेकर 5 गो छेड़ देलू बस पैदे कइले बा हमन के एगो कच्छी लिया के बने एगो पॉइंट लिया के बाटे ने एगो कुर्ता लिया के बने एगो जामा लिया के बाटे मंगालू अपना नहीं हरवा से का नहीं हरवा वाला नून ना डालता सना तो देखा ई फलाना में भीखे मांगती कटोरा लेके अच्छा मने नहीं रोखावते बाड़ा घर में जर गइल काहे तो केसवरिया रे मिलल लतिका मिलल का तब का तू हमरा रूपना रेखा गांव सुपनेखा हुए हाल बाटे इनके सवरिया रे मिल जाइया बस हम सलमान खान से कम नहीं के ये सलमान खान खातिर धर बाबू को वो द्वार खोले रह मुंह पर मुत के चल जइया सा मुंह पर मुत के चल जइया सा नती कहिन की तब हम तोरी लाके नहीं की तब ना कहता अभी जैसे ने अपने भाई के फोन करे ठीक ना अभी तोहर मछरी अभी ले जाके फेंक अभी ले जाके फेंक अभी ले हम बना दे मत बना छोड़ हम बना दो ना बना रे नतिया ना बनाई अभी जेवन तेवन करब आ जा तू घराना में आ जा तार मुड़िया में सोर दे कि मर जाता रा तारा जे कही कही एकदम काम कर देलो कितना विचार चले लिया कि चलो बहनी हल्का फुल्का घेरा को कैल बिया ए जे दुगो रुहो खाली दुगो मतारियो खाली हो खाली आए त एकरा तास में रहता कि हमारे तू फेरा में रह कैसे मैं फेरा पे रही मतारी है जन्मले भी ओकर फेरा में ना रही तोरे फेरा में कत रही हैं आ नतिए गाड़ दे तड़ू जा हम तो परेशान बन तारा से हम ताकि निमनो कहते तब गाड़ दे तड़ू बढ़ियो आ खराबो कहते तब तू गाड़ देता तुम तारा से तो लाचार हो गेल बनियो बतावा है लड़की कहती है ना कि माई है बर्तन दे दे अब तो में से देम तो पतो ही हमारा जानी कि ना जानी हम नहीं की चाहता नहीं कि आज ले हमारे में मुँह ठोठी भइल बा
सास पतोह में आ होखो, लेकिन ई जौन हमार लड़की खेलवड़िया बिया न, मुंह में से तो बड़ी गंदा गारी आवता। बाकी जन्मैले बानी बेटी हिया, अभी बेटी के नाते हमारा आवता, लेकिन भीतर चल जाता टे। अब तक कहती है कि हई कठवथिया दे दे। रही तो दूगो तो अपन कहती कि चल एगो एजा रख देता, नहीं एगो करा के दे देता। हम का बुढ़ी का हो का करतनी? तू हई कैसन कुल बोरिया बिस्तर बिटोरले मानी? तू है जवन करतनी ना तवन ठीक नहीं खी करत, ठीक आन्हर नहीं खी, ठीक तो सुन हाला का करत रू? काहे ना करी जी? बताओ काहे ना हमारा करी? में आज आपका बिगाड़ बेटी अलग होके आइल बड़ी है जा बोरिया बिस्तर कहां से बर्तन थरिया देनी नहीं कि अभी तो ले थोड़ी एगो बर्तन ना दिया या एगो धागा ना दिया घर में से। कोई दिन जगह नहीं आइल बड़ी वही ना जा ना दिए त ना दिए। हाँ वही जइबे करी ओकर अच्छा ये बताई, आप चाची जी लोग से अलगा भइलनी त आप कमाई देले रहली ना हमार। अरे तो हम देत कहाँ बानी? उ देत कहां बानी हरे खाए के बाद परे पादे के बताइए ना, सब जाना ताटे जानता कि तेजू बता बोली हां नहीं जवाने मनते ओने उठा के बेटी के दे बोली काहे ना? तेजुबो कहता तेजुबो बोली ना, काहे ना बोली? हम का कहिए करा के समझावत नहीं समझत रे के जा तो वही में से धरिया दुगो दे दे तनी कि ना दिए एगो ना की नाम जीएम तक की नाम करिया से किनतनी एक दिन कहने की मोछे छाने वाला छोला नहीं लेके आई पर छनावटा त आज ले जीवने बीत गई ना लेके कि ये दिन देखे के पड़ी। अब बेटी के बेनी पूरा के कहबे कोई नहीं ज्यादा बड़ा भाटा पर से आई त बर्तन हो जाके कुल बटल ले कुल दे दो अपनी नानी दे दो घर में रहे के नहीं खे ओ ये चल जाए के बड़ी ना खिसियाई ना ओ ये चल जाए के बा ये नहीं खराब जते नहीं खेलाई कि ज्यादा दे दे तनी चल जाओ। आखिर है जे मलामत है जे डोरी पे बैठल बनी जो ठीक बा, जिंदगी भर बेटी के दे वही के बाटे जिंदगी ठीक भर बाटे। अरे दादी तन देता 50 को पैसा देता पड़े देता नहीं पैसा धइल बाटे पैसा फुआ के कुल देता होई कुल त उ नहीं खेलौ का लड़किया के बेरी कहतनी कि पैसा धइल बाटे हाय धइल बा 10-5 के बाद कहत त धइल बा अपन पीरा से बियाइल बानी हमर बे पीरा का बिया। अरे देम रे तोरा के देम ना पैसा। अभी हम पढ़े जाता नहीं अभी बाबा के मेथू नहीं के मिलल आई त दे जब हमारे के देबे तब हां दे के भगा देई ऐसे से चल जाओ अपना घरे दुआरे। तोरो बियाह होई त बर्तन तोर में दे ना नहीं बेटा बेटी में सयान होता ना कहो अपना माई से हमरा जे घर में तोर बियाह कर दे पॉइंट नहीं के कोनो का चढ़ी बता कोनो का नेटा बता ते देई नहीं खेलो कि जाके बेहिया से कपड़ा लेके आई 10 रुपया का कहानी ना कि हो कौन त मोला लागल बा में मिलत सस्ता अपन लिया देता त कहतरी हमर लइका ओ में का ना पहिनी जाए तो लेके आई वो मिनी कपड़ा लेके आई। अरे गणिये में ना पहिनावे के बाटे मुंह में लगावे के बाटे आ उड़ान पुरान ना चल सकताटे ओमा के जैसा ने बेटा बा वैसा ने आपहु भइल बानी आय कहता ना कि बिना पियारे करे छावना नियर हो खौले बानी आय एक ना देबे ते बर्तन तू द तू अपन माई से कहो तोर बियाह करो बाबा से कहत ना तोर बियाह में खर्चा 50 रुपए नहीं के निकलते तार बियाह में देबू तू बियाह ना करबू यही जे रहब। आई को भर के लड़की है भी मने एगो बात कहतन जियते भर में कह दिया के तना आपके हइया पलट नहीं खे आई अभी अपनी बेटी का गांव धोब करी बाद से आपका हइया पलटे आई धोई। अच्छा ये बताओ दुआरी पर बैठल बड़ ऊ बढ़िया बा कि ले दे के ओके भेज अजी होता ना बर्तन दे होता ना दे कुकर घरे रहे कुकर करे लगल कुछ चाय में पानी पियनी कुकर घरे रही आ ढक्कन उनकी के जाई कोनो बात कोई बात छोड़ी दे दो जाए फुटहा परिवा कहां मरे ने कहीं के अरे फुटहा में ना दिल जाए दादा फुटहा टूटा आई त भाई मैं नैहर के ह ई त दे नहीं खींच पर अरे दे दे ढाका ना मारे कुकर का जुगाड़ हो जाई हाय चिमत देता ने अच्छा कठावा त मांगती है धरा ना कठावती है दे हटावा कुल बर्तन दे दे एगो कठावा त मांगा अजी हाय कोठव आपकी कोठवत में माटा सन आ कुल में नहीं हरावा का दे तनी त आपकी में सन ना डेलिस नु पापा 50 रुपया का बात है और ये में सन का खबे बता बोल कुछ खाई नु लोगों के बाजार में आते समय कुछ खाई नु जो बाबा के दुकान पर से ले ली जो बाबा दे दिए उधार कोई हमारा जी कहला से जो ले ली 50 रुपया का बाकी ली है जो दे दिया नहीं हो दे दिया नहीं हम दे दे नहीं बिया हम दे दे हम नती बात आई दे तरी ले दे दे का दे 5 गो बा ना 5-6 गो बा 6 गो बर्तन बाटे जल्दी में दे के आई
मैंने गुरमुख होके जाते कि 5 गो बर्तन गुरमुख देते के रहे। नहीं ते ये बियाह में लगले बनी अब ये जिनकी भला हाँ ये तो लगले बनी होला त खाओ के बिया समझते नहीं खे जाए तो चली नहीं तो जानते न कि घी सजौन से ना निकले त टेढ़ो करे हमारा आवेला हमारा तक हम तो सोची नहीं कि मनुष्य जन्म में मनुष्य के जन्म लेवल बेकार बाटे। सबसे बढ़िया भगवान मेहरारू में जन्म दिए तो वो से पावे वाला कोनो नहीं कि मेहरारू में जन्म एक कलयुग में हो गई तो समझे कि चारों धाम से दर्शन हो गई है। करो तबो बदनाम आ ना करो तबो बदनाम। आ मेहरारू के का काम बा दिन भर खाए के बा आ हगे के बा बस। कोनो दोस्त करे तो मर्दाने में दोष बा हई ना कइला हम ना ले लो। अरे को कनी तो नहीं कहां बुझाता कि मर्द कहां से कमा के लेवता कैसे कैसे लेवता है। कतनो हमारा बाप अपन बहिन ही मतारी ही मेहरारू ही मछले में बनाओ सा खास आए तो कचर कचर घर में भई रहता दादा दादा लागता कि सुअर के खोभार भई रहता घर। मन तो कहता कि छोड़ छाके कहीं चल जी विदेश उदेश रही होनी अपन आराम से 4-5 साल अपने सोझिया जब खैला बिना मर लगे सनु तब कह सके रह जाऊ जल्दी आओ हमार पेट पहाड़ पारल बा डोलाऊ जहाँ कहलू अब की हाल तो मोली के मारी बार तरह के समझ नतिए नतिला तो जन्मैले बड़ू हमरा के मेहरारू के बात मानो मेहरारू के बात मानो बुझाता टे कि जन हम पाटवा साटवा बाटे उदे दी हम मारता के तब ना दिन दासा खातिर रखले बना अब इहो दा जल्दी निकाल के दो जाए के बाटे हमरा तोरा के मछली बने खा ले तब जोई हमरा ले तोरा भाई ना मिली ऐसा बात लिखली है मतलब सामान नहीं खरीदे दे मछली लेके हम जाता रही मांगा रही का ओहो बताओ ना। अच्छा ई बताओ तोरा मैंने का जरूरत रहे मैंने कि सास ससुर से झगड़ा क के ओइला के हैं मतलब ओकनी के झगड़ा करतो सुन चुपचाप रही हो अरे बताओ ना एक तरह के बताओ तनी जब घर बसावे को रहल ताने के तो बुझे के चाहिए कि अलगा बिलगा बहिनिया हो गल बेनु तो ओकरा के ले दे के और या की सामान हम दी त कहां से का करी ए देवता हम भाई बाप तो कबो सामान देले बा कबो दी तू गलती करबू नहीं अच्छा सही करबू तो नहीं दो घुमा के फिरा के जाई देबे करबो जे तमे बात कौन बनावे के बाटे तू बनाओ तर मौगी बनाओ तर घुमा खेलवाड़ी माई भी तो वो बनाओ मेहरारू के बात मत कर भेल काहे ऐसे मर गया रहे क्या सही के बात नहीं कि मेहरारू का बोलती है का नहीं के ओकर बात पर ध्यान मत दे ओकरा के पागल कुकुर कटले बा कुकुर कटले बा तो कह दिया पीछे वाला से मार दम नु कि बस ठंडा ये जीवन जनते नहीं से मारते तो तू बोले के एकदम सुना ना जो नायका बाका सब बाटे ना दिवा द ए तो वाली तो उसको मेहरारू के सामान तू काहे के ले तो तोरा हम चुपे से 5000 रुपया डाल दे बक्सा वाले कीन ली है भेल नु तोरा के देख हम बढ़िया बात समझाओ तनी अभी से समय बाटे रह शॉर्ट घट के साथ ससुर से रहल काहे करे जब ओकनी के डिमांड से रहता नहीं कसम तो हम काहे कोनी संग में मिला जुल के रही मत रहो का कर जनी के फर्ज बनी भाई जा मातारी परेशान भी हम परेशान बनी ले हमारे का हो हटा करके हटा कुकुर को रही रे हमरा के खाना देता रे आई 5 गो छी एगो छिपा 2 गो ओइसन टूटा देता लगता कि बाहर से किनल बाटे बात तोर दी आई रे मत देइयो लगता कि दान पुन करत या संतान ओ पुना में ना मिलत होई अब उम्मीद छोड़ दीजिए काऊ में छोड़ दिए खाती के जेकरा से जवन ना सुने के वो बात हम सुननी आ तू हई बर्तन लाते से करतरी बागाई से सुनले पर तो सुन ना सुनबू ना सुन ले बनी आज कुछ बोलले रहियो लेकिन तोरा चलते आज हमनी के सास पतो में नौका चक्की हो गई दो मेरा हो गई का कि बेटी आज लूट माराई हो गई बिया कंट्रोल ना करबी आ अपन रहन ना सुधारबी त एगो बात सुन ले माई बाप से आ भाई भौजाई सब उम्मीद मत रखिए कुछ के जल्दी बर्तन लक्ष्मी है लाते कल जाला यही से तू कवना हाथ से आके देता री बताओ ना हमरा के कैसे देता री ये खुश हुआ कहली त कैसा हुआ के देखो के तोरा के लिए नहीं भौजन ने काहे को ले बाड़े मान ले कि ओकर भाई बाप बर्तन चगल ओकर बर्तन काहे के टोटर दियै हैं झगड़ा करे खातिर घर में बताओ एकरा सोचे के चाहिए काहे में दिया सकत एगो बहन में कोई तू जान नहीं कर सके देख साथ है तो कगल जन माई के हाथे बा उतर देते भी आ तो काहे को कुहार कोले बाड़े ना खाली नु माई हमरा का तू कइले बेटा हां आज शादीशुदा हो गन पराए तू हमरा का समझ लेली माई पराए समझ लेली सोच लेली ई बात बोलली त सुन हमरो से जहिया बियाह क के बेटी जाए लागली स तहिए माई बाप से रिश्ता समझली जहिया देख जब तू कही त हमार बात सुन ले जहिया बेटिन के विदाई होला तहिया माई बाप से रिश्ता खत्म हो जाला आधा खत्म पानी तो हम देबे ना करब जे बेटा बेटी के जानी के जे बहन के जानी अपने तू देखा पानी तो देबे ना करब भले आदमी गुटुक के मर जाए समझे कई बिटिया कब कोशिश ना घर के माना का देना बोले
बोले के माना कर दे बोली बोली हाँ चुड़ाता ना हाँ वो बोली लीला हाँ। तो तू शांत रहना देता तू का भज जा लीला अपनी माई के दिक्कत बा लीला लो एगो ओए बात सुने, खड़े होट अगर मर गईनी आ इहे तो रहन रही ते ए गांव में तो गुजारा नहीं किया खनी हाँ हाँ आधा लिखवा ले माँ आधा लिखवा ले तू देखिए ना लिखा घुमन टूटबल त इनका घुमन टूटे में केता नहीं बर्तन तोरा बाउर लगा के हमर महतारी ऐसे बोलती है ना बाउर लागत है ना ए बब्बी सरे बनिए सुन देख ओए नहीं जी चल जा अपन घर काहे के जाई ले के जाई ठीक बा अरे जाम नहीं तेरा हिस्सेदार हो कबुका तारे का होगा बू ना माने बेटी हिस्सेदार होली सो जब बेटी जादी तो हिस्सा रुकाई के से तू पागल ले ला बोल दा जबाना बता जी जतने में हमरा बताने में खुश रहो अरे हाँ, चुप वो रह सारे मर्द मेरा चुप रह सा हे जे आज मरे लगम ना तो पहले तोरा अपन घर लौकी महतारी ना लौकी आज हमार मार के चाहे गरिया के चाहे जैसे भी वो तोरा वजह से करिया से तो ये करिया से है जब परान छटपटाए लगी तो पहले हमर उतवे कतो ये ओए सब जीवन देख ले तब खर्चा बाना बुझली? चल जा घर छोड़ के मर्दे होता का करी मर्दे होता का करी देता तो हम चलिए जाता नहीं बढ़िया से तू लो सर पता कर अरे कब ऐसा ना होता रहिया रहे लो। ई सब तोरा चल से होता थे ना तो हम घर नहीं सच्चाई ना होता रहे कौची हमारा चलता होता है कौची हमारा चलता होता बताओ ना हाँ ये का चैनल में करा ताड़ी ये का चैनल बा ए जाय दे मत दे ये बात ए, तू कह के तने अब घर दुगार ए, बाबू। रहिए नहीं मन से रहिए बेटी कीड़िया ना खाली चले रहिए नहीं मन से रहिए भातार हुए जमाना में लोग नांगा गंगा से हाथ सुन एक बात हमारी सुन ले हम जाए काहे के नहीं हटाओ हम जाए अन्ना हम जाए हो जाए हम जाए सुने ने तेरा कईयो को सामान अभी देवे के नहीं खे भेल नो अपना मन से जाइल बिया होते रे कहे का ना सामने तो बुरा लगी ये अपनी जबान से ना सबके और मुंह अथी कइले बड़ी अरे ऐसा लामा टीम दिया तबे नु खा वो जाता बतिया समझा तो नहीं चल हट मत दे अरे कहां जाता है बिना लावे दे सामान तू अभी छुआ मत तू सामान छुआ मत तो सोच ले विरोध लिखल बाटे तू का छू दा हो यार छू दा ये घरे बढ़ते सब उनके तो अपनी हां तो धर ले जो विरोध लिखा बताया जो हमरो विरोध लिखा हम से जा ए टेम्पो मंगावा हटा टेम्पो मंगा हटा लेके जाई होई फेंक दे कहां ले जाइबू ई कहां ले जाइबू माटी के लिए ड्रामा नहीं ई हुए का करबू हां लइका पढ़िया सन लइका बियाई लड़ू लइका हां ये तो लूर से तो भगवान ई दिन देखावले बनन बोला ना जी तू हमरा के शराब देली नु शराब तू महारारी का हमरा का पुकार तई नु हां तू का कहत तारी भाई तेरा बुझा ताटे तू का कहत तारी हमर दिन का सब लइका फेंके ना ले ना पढ़ले बनते ना पढ़ाई बे नहीं हरो में हुए है ससुरो में हुए है कहां रहबी चल मोर बच्चो चल तू करबा टेम्पो करबा चल धारा टेम्पो धारा चल अरे हटा हटाबू के मेरा का हिले रखिए आसू कर दे जाओ जा दूसरा के इको काहे के पागल है से घर के बेड बाथू बटे टेबल बटे या के बात करना तो हमारा बुक ना करे अरे तो सुने गए बाले जरा लेकिन घर में हटा की बाप माई का ना है निमन कराओ तारे नु होई की करे बाबू हां हमार का हक बा बेटा पता गया हमारा अब का चलत हटी तेरा का सुना नहीं तो कहते ले हटा टिकरा हटा तो का सामान ओकरे का हम कौन हटावे के चल तू हमरा के छुआ मत क्या होने रहा छुआ मत हमरा के चल गाड़ी चल ए कहीं लगावे में से दोनों जने निकल बड़ा जा आइए तू छुओ जने आइए रे पहले बाड़ू आइए तू हां आइए पर का नाटक चट ले ले जा या तो मत लाए के नहीं खे लगाता कोनो चीज के प्रकांड के शोध करत है तू आवत सुने बात मने इतना लायक नहीं खे मरदा कि इनकर गुजारा हो जाई मंगल के दिन टेम्पू करतानी चल आ एकरा सास ससुर से बतिया के आ कसम मंगल सल्टावे के बाद ना सल्टी तब कोनो आगे काम बढ़ावे के एकरा कहला से अलगा फल वाला बाजार मत लगई है समझ ले हमारा कुछ ना, नहीं करे जाते हैं पहले पहुंचावे हमरा के। करो जा काहे से कि बनला के सब बिगाड़ला के केहू लेके बेटा हो चाहे बेटी हो हम सीधा बात जाने नहीं आपा ना ए तू पर भरोसा करेला